बाकी चलो गीत संगीत के सब जगह बा बहुत सुंदर भूत उखड़ रलक भूत उखरी कहे ना राजा राजा भूत उखरी भूतवा हमारा में कहे ना उखड़ल काहे कि ए भूतवा में हनुमान जी के भगत हमें सब केहू भक्ते बा आ ओ मंडलिया में ओ झाइन बड़ी तक कहे ना उखड़ी भूत कौन उखड़ रहे हिरल देवी चलो फास्ट रेडी बाबू फिर पर चालू पुरस्कार अभी मिलल हमारा बड़का भैया हरिंदर भैया हार्दिक अभिनंदन में भोला दानी बना के रखे पद प्रतिष्ठा में 4 चांद लाग जाओ गीत और संगीत जवन चीज हम मालिक के आसान चीज नहीं के और बड़ा आ जाता नहीं बहुत साधे के पड़ी एक गीत तैयार करे खातिर लगभग 7 दिन लागेला शब्द के मरम जाने के पड़ेला लय के भाव जाने के पड़ेला ठेकैता तनको गलती हाथ मार दी तो गीत घबरा जाई झलवा गलती बजा दी तो गीत खराब हो जाई तो गीत संगीत बड़ी सभ्यता के चीज बा बड़ी समझला के चीज बा अब बेयासीन जी कहतरी कि बेहाजी जी का दुन पगला गइल बारे हाँ पगलाइम ना रोड़ा 2-4 गो गीत गा देता उनका तो यादे नहीं खे हम तो मंच पर तारा संग 2 गोला गावता नहीं हम तो कम बेसी पगलाइल बने तारा के देख के हमारा हो जाने के स्कॉर्पियो के बगल में खार होके पगलाए रहले सब कोई गुना तो मकोइयो में घुसल बा एक बेचारू के फीट आवत रहता बोतल में पानी देने है कि लो हाथ के रेखा धो लो तो हाथ के गिरह साफ करता श्राद्ध में हमने के आइल बानी जा कौन बात कहे के बा का गावे के बा कौन बात बोला जाई जे सब लोग के निमन लागी एगो पहले रउआ का बोला तनी रउआ समझ में नहीं खे आवत तो लोग के समझ में का आई जब इनके समझ में नहीं खे जे का बोला तनी तो लोग का समझी कहीं के बका कहीं के बताओ दुनिया में मालिक जे जे आइल बा जय के जरूर बा जे जे हवा आइल बा आज हमार कल ताहर
सबके दिन मर इस दुनिया में मालिक जन्म लेते हैं तो अवस्था 4 होता है। एक अवस्था जन्म लेने के बाद बाल्य अवस्था, जौना में ठेहुनिया के लोग चलेला। ओकरा बाद किशोर अवस्था, 5-10 वर्ष के उम्र रहेला। ओकरा बाद में युवा अवस्था, जवानी। ओकरा बाद में वृद्धा अवस्था, यानी कि बुढ़ारी। लाठी के सहारा ये सब ना आवेला को है। ये सब कहाँ से आई? कहाँ इनका खड़ी कहे के बताओ। ऐसे बुढ़ारी ऐसा समय बाकी सब केहू के स्वीकार करे के बा। तो बड़ी सुंदर कवि जी लिखले का अरे बुढ़ारी तोहरो आई हो, परमादरणीय माननीय सम्माननीय झौआ पंचायत के भूतपूर्व मुखिया गार्जियन बानी हमनी के आदरणीय हरेराम चचा जी मलिकार के तरफ से हजारों हजार पुरस्कार मिलल बा। अब मुखिया जी से निवेदन करब के तनी मंच पर आ जती तो फूल के माला से अच्छा वही जैसे आशीर्वाद बनल हम यही जैसे प्रणाम करत रहे। एक दिन बुढ़ारी तो हरवाई ये मनीषा जी, मनीषा जी हतना सुंदर बोला तनी तनी भजन करी ना तई कहे के बका गजल हो जाई खाली भजन करी तो में हृदय होके के चाहे। हई कहत रे कि अरे बेआसवा के हमारा का दो गरिया चाहिए। अच्छा गोड़िया ले दो। अरे बाप रे बाप, दादा रे दादा, गड़िया ले बता हम हो तोरा के बेसवा के खाली खाली गड़िया ले चाबी रिंग में के लड़ी। टेक केयर ध्यान दो। जवना मंडली के मुखिया, जवना पंचायत के मुखिया, जवना राज्य के मुख्यमंत्री, जवना देश के प्रधानमंत्री राष्ट्रपति बढ़िया रही तो घर बिगड़ी। हम बोलम तू लोग सुनो। अच्छा ये लोग कितना बोलत? अच्छा बताई। गाड़ी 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 अंतर बा, बहुत अंतर बा। बात के पकड़िएगा जजमान, बात को पकड़िएगा झगड़ू महतो। गरिया चाहिए, गरिया के एगो रोड ना ले लेबो। चाका खोले में आराम रहे, चाका खोले में आराम रहे। ए बबुआ, ए बबुआ कभी बुढ़ारी तोहरो
बका का कहे के बा अपना माई के आत्मा के नाम पर, पूर्ण आत्मा के नाम पर शैलेंद्र भैया पुरस्कार दिले बा। बैजनाथ चचा जी जकर नाम बा बैजूनाथ बैजनाथ चचा जी पुरस्कार दिले बानी। पौन लगी करब चचा जी भी पुरस्कार देने तनी नमो हमरा के संजय राय जी पुरस्कार दिले बानी। हार्दिक स्वागत बा, हार्दिक स्वागत बा। कहे के बता ए बबुआ तो कोरिया अरे सफेद होई जई है मुँह के दांत टूट जाई ए बबुआ मुँह के हई जौन केस बा हई करिया केस बा भुअर हो जाई दांत जौन बा टूट जाई तो बेर कैसे करबू? कैसे खाए ला कुछ दिल तो कैसे खेबू? कैसे आराम कैसे कहबू? आराम कैसे कहबू? अभी तो राम मनीषा जी अच्छा कह रही हैं लेकिन आपका बुढ़ारी आ जाएगा तो राम कैसे कहिएगा? कैसे ला लमन लाभ करिया केस सफेद हो जाई है मुँह के दांत टूट जाई आँख के रोशनी अरे मलिन हो जाई है परमादरणीय है देखता हमरा सन्नी बाबू के माताजी शैलेंद्र राय जी के धर्म पत्नी बारी लक्ष्मी के तरफ से रुपया मिलल बा। हार्दिक स्वागत बा। हरिंदर भैया पुरस्कार दिले बा। हार्दिक स्वागत बा। मालिक बना के रखी। हमारा बात